नदी बेतवा की घाट पर उतार दी है। यह तो गड़बड़ हो गई। अल्लाह जा दसा गई नियारा अरे लइका अंबर खरौआ नदिया बेटा पर आ गइलो तुमो जोगिया नदिया बेटा पर जहाओ ये भवतल डाल भर सीधा लइकिया लेके आ गइल आज लड़की डाके लागल मुखिया हो उठायो वही अंगनवा में लड़किया ताकत है सीधा लेके ए दादा ई आप रूप देवते रहल हलो का दुन्नो रावल बाबा कहाँ गई लो सधुइया के जो हाथी है आतले पिजावा और ताकत है इंदल की पिजावा गाय लड़की कहे बाप रे बाप इ त जोगी ना रहला है इ त बुझा था कि भगवाने हल पिजावा लेके गई लो कहलस कि अच्छा अच्छा धई के ध्यान लड़की देखे आई मोहबा और देखले बा त लेके लोग सुगा जात लोग नदी बेतवा रास्ता ना नियर ओले हलो लड़कियों कहला चला चला देखल रहर है अपन उड़न खटोला के लड़की बनावे ऐ करिया उरुद पियरवा सरसों जादू झोली लड़की करे तैयार एक उड़न खटोला बना के ओइ पर बैठ के हर हार लेके जा ताकत जात के लड़की चाल बराबर जा लेकर के कहां पहुंचल भैया वही नदी बेतवा की घाट पर अमरजीत या पतरेंगा दोनों आपस में राय कर सो नदी बेतवा की घाट पर लड़किया चील ही बतिन में आ रहा थी सुग्गा वही खटोला पर सुगवा की आरी आरी लड़किया देखल से सुग्गा के आई दोनों जोगी बाबा लोगन के अमरजीत या पतरेंगा के कहले यार घरे आ गई जा हमन के केहू करबे का करी आज जब घरे आ गई जा हमन के केहू करबे का करी त भई का कहलस पतरेंगा की रह नहा ले नदी बेतवा में कोई दिन नहिले भई बा आपन कुर्ता गमछा काल के जंगिया पर होके आ नदी बेतवा की गंगा जल में आज नहाए जा थलो भैया आ तौले जब नहा के बहिरात लोग लड़किया मौका पौल करिया उरुद पियरवा सरसो जादू झोली ठोल सिनार हन के जादू मरलसी अमरजीत पर टप दे सुग्गा लिया बना हन के जादू मारे पतरेंगा पर नहु के सुग्गा लेहले बटे बना आ इंदल सुग्गा रहबे कई तीन गो सुग्गा बना लिया तीनों सुग्गा लोगन के बनाए के दोनों जानी अमरजीत या पतरेंगा आ इंदल का पिजड़ा तैयार रहल दोनों जानी का पिजड़ा बनाए के सुगन कोई पिजड़ा में रख लिहल रोवे सुगवा कारण कई के कुर्ता गमछा उठौलस या उड़न खराऊ अम्बर बाबा का उठौलस आ ले कोई मचिया पर धैलस लड़की भागल जात है अपनी बिजहट में इधर रोवे से सुग्गा कारण कई के का अमरजीत सुगवा कारण कई के रोवत है पतरेंगा से कहत है अमरजीत से कहत है इंदल का कहत हो पिजड़वा में हो अपनी भाषा में रोवत है इंदल आय अमरजीत से कहत है जब सुनल जाई त करे जेवे फाट जाई का कहत है भैया कहत है कि हमारी ये करनवा अरे वीरनवा तू हम जोगी बनिए गइला भैया रे छोड़ दिया तीनों जानी के जाओ नौ दुवरिया रकबा देवड़ी निकल गई पार भाग के चली गई लेके सुगा बिहट में सुगवा रोवे जार बेजार अब तीनों भाई लोगन के सुगा बना के टांग दिहलस बिहट में दिन भर राखे सुगा बना के रात के मनई लेत बना मौज उड़ावे रे पलंगा पर सच्चे काम फिट हो जाओ लेकिन भैया इधर इन्हन लोगन के छोड़ दो लोगन सुगा रहे दो लोगन बिहट में आ इधर सोनवा रानी फुलवा रानी रुदल से कहत है सका कहली सो आजू नर में बतिया रानी फुलवा ना बोलत बा अपने स्वामी से आज सोना रो रो करत बा जवाब ये देवर 6 महीना हो गई कॉल के अब तकले चल गई
जात हम बाबा डेभा की दरबार, हाथ जोड़ के कहला कि ये साथी लइका हेरा गई बड़ा सब। बाबा तिवारी कहत हो कि ए भैया 6 महीना पहले तोहरो लइका मोर दुआरा भैया आइला आ लइका रो रो कैलसी हो जाओ बाबा इंदल के खोजे खातिर तोहरी लइका सजान लगा दिहली। देवा बाबा रुदल से बतावत हो आ लइका के दिहली न पठाय आज तक ले पता न लागल हमारी ओ लइका को। अरे चला चला मिटाना हमार चला अब न खोजल जाई लइका के चाहे जवन करिए न भागा। बाबा लेकर के रुदल को चल दिया। रुदल कहत हो मर्दवा 6 महीना बीत गई वही आज तक ले लइकन का पता नहीं लागल आ चलो अब पता लगा ले लइकन का। तिवारी बाबा लगवा बतावे कहवा कि तोहरी लइकवा के संगवा हमहू अपने लइकवा के लगा दिल हैं कसम धरा दिले हैं कि पियरी में यह कहिया इंदल के खोज लिहा तहिया तो ये भैया तोहरी साथे हम अपनी लइका के लगा दिले हैं आज तक ले लइका हमरो लौटल नहीं। तब कहलो तब ए तरह कहाँ खोजल जाई कहाँ जात लोग ले पंचे लोगन आप लोगन के बतावत है कहाँ जात लोग। रुदल या तिवारी बाबा कहे कि राम लक्ष्मण के जोड़ी दोनों रहे भरत शत्रुघ्न भाई दोनों मितवाया महोबा के त्याग के आज करत का हो वतन बड़ा मूल्यवान होला जौने वतन पर माई बाप हमन के पलले हो पोसले हो एह वतन जब छूटे लगेला न त लाख केहू करेजा का पोड़ होला ओकरी आंखी से आंसू का धार चल पड़ेला। रुदल या तिवारी के जब वतन छूटे लगल न आज वतन का नमस्कार करत हमें का कहलन भैया कहल कि वतन ले ले बसलमा हमार हई माटी की मूर्तिया के मनया साबरी खैराबन में अम्बर बाबा की दरबार एक खैराबन में चल के अम्बर बाबा से पूछ ली हल्ला बाबा वही है तो जरूर बतला दे दोनों जोगी बन के दोनों रुदल या तिवारी बाबा आज जात हलो खैराबन में यही खैरा भागलपुर में जब खैराबन में ही हमन का धरतिया धर्मधारी है वही खैरा भागलपुर में जब जात हलो खैराबन में 14 कोस में ही खैरा रहल वही जंगल में रहले अम्बर महाराज। अच्छा रुदल या तिवारी जब खैराबन में जात हलो तो एगो दृश्य देखल लो पतरेना का घोड़ा अमरजीत का घोड़ा वही कुटी पर बांधल हम आई अम्बर बाबा कहाँ ले सुती हैं घोड़वन के घास ही गढ़ी आवत रह। रुदल जब देखला हाँ तक तिवारी बाबा से कहला कि बाबा बस कर माल बरामद हो गई घोड़ा जब एक कुटी पर बांस तो सधुइया जरूर जानत हुई लइका कहाँ गई हो सब अब माल बरामद हो गई। जब जात हो तो देखत हो अम्बर बाबा दूगो औरी घोड़ा आवत आदमी आवत बाबा कहत हो कि लागत है कि हे हमार टिप्टी लगा दे सकाए दादा अब इन दूगो घोड़ा बांध के गईलो सब वही नाल ले ना आइलो सब बाबा कहाँ ले पूजा पाठ करी है घोड़न के घास गड़ गड़ खियावत हो भैया। जब दूगो घोड़ा औरी आवत देखल तो इनका पताले सुचुरकी चढ़ गई आ तोले रुदल पहुंचल वही कुटी पर कहला बाबा ये बतलावा साधु हवा फकीर हवा हाई घोड़ा कहाँ से लेके आइल हवा आ कितना दाम दिहले हवा ये घोड़न का
रुदल कहत हो अम्बर बाबा से। अम्बर बाबा कहला कि ए भैया ई घोड़ा हम खरीदले ना हई। मर्दवा तू नहीं तो के पता ना हो ई घोड़ा हम खरीदले ना हई। रुदल का लड़का अमरजीत या डेभा का लड़का पतरेगा ई घोड़ा ले आके बांध के बिजहट में चल गई हम सब और नहने का डोहर हमहू ताकत हई। आज तकले लड़का अइलो से नाही कहिया आ जैतो से कि अपन घोड़ा लेके जैतो। रुदल तब प्रगट हो गई आ कहलो कि बाबा ये मान लो राजा हमारा वही तो रुदल होई नगर मोहबा का। हमारे लइका अमरजीत हुए न जवान आई है डेभा बाबा हुआ पियरी का। दोनों लइकन का घोड़ा लइकन के कहा भेजले हुआ तो कहत हो कि लइकवा तो गई हो सब बिजहट में और उन्होंने के हम जोहत हई तो कहत हो रुदल की ए बाबा तो बिजहट में गई हो से आज तकले ना लौटलो से तनी लौटलो स त तनी ध के ध्यान देखत अरे बाबा धई के ध्यान अमर बाबा जहिया ताकत बोलो काला जोगी बा काला रुदल भैया ठीक है। सुग्गा लेके आई नदी बेतवा की घाट पर लेकिन वही जा से कहले रहली हम कि सुग्गा लेके जा तो खैराबन में यह हमारी कुटी पर आना तो मोहबा में रानी सुनवा की लगे चल जइहा। लेकिन दोनों जगह हमें लड़का ना आइलो सा कहाँ गइलो सा तीसरा जगह नदी बेतवा की घाट पर। आज जब नदी बेतवा की घाट पर गइलो हस वही जा लड़की आई है सुगा बना के लेके चल गई बिजहट में। तीनों हुन के सुगा बना के लेके चल गई तो रुदल नौवा भूला जाय बने लाई ई लोहा तोहरी बॉस का नहीं पायो ई लोहा तोहरी बॉस का नहीं पायो हम मारिया हो गए